जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला आघू बाढ़बो, आज के खबर मन ला विस्तार ले देखबो। कहे जाथे के कोशिश करइया के कभू हार नइ होवय, बस मन म दृढ़ निश्चय होना चाही। हमन बात करत हन बिलासपुर जिला तखतपुर क्षेत्र के बेलसरी नाका के 22 बछर के दिव्यांग डांसर के जज्बा, विश्वास अउ जुनून के, जेन ला अब तक लगभग 500 ले जादा अवार्ड देश के कोना-कोना ले मिल चुके हे। पूर्व राष्ट्रपति प्रतिभा पाटिल ले 2011 म सम्मानित भी हो चुके हे। इंडियाज गॉट टैलेंट के सेमीफाइनल म हिस्सा भी रहिस। ये कलाकार ऊपर छत्तीसगढ़ ला गर्व होना चाही। फेर दुख के बात ये हे के ओला भुला देहे गइस। एक घांव रूस ले बुलावा भी आए रहिस, लेकिन आर्थिक कमजोरी अउ कोनो मदद नइ मिले ले वो सपना सपना ही रह गइस। कतको झन मदद के वादा तो करिन, फेर वो भी राजनीति के भेंट चढ़ गइस। सरकारी मदद के आस म वो आज भी रद्दा जोहत हे। ऐसे कलाकार के बीच म, जेकर कला के भंडार हे, आपके कला सागर हे पूरा, तो हमन एकर से नाम जाने के कोशिश करबो। आप मन के नाम का हे? आनंद पाटिल। आप मन कहाँ के निवासी हो? बेलसरी। बेलसरी तखतपुर के निवासी एक युवा हे। तो आप मन के ये बताओ कि आप मन के जो कला हे, कहाँ से आप मन ला एखर कला के पहचान होइस, आपके अंदर ये सब की चीज जानकारी बताओ। ये तो 2007 से स्टार्टिंग हुई थी स्कूल से। वहाँ हम ग्रुप डांस करें पंथी हाई स्कूल में 26 जनवरी को, तो वहाँ पहला प्राइज मिली, वहीं से स्टार्टिंग हुई डांस की। तो ये जो डांस की जो श्रेय आप मन काला देना चाहते हो? ये तो मोर पापा ऊपर जाथे पूरा। अब तक कहाँ कहाँ तक आप मन ये प्रतियोगिता में भाग ले चुके हो और कौन कौन सा शो कर चुके हो, एकर बारे में थोड़ा जानकारी। शो तो बहुत से कर चुके हैं, पाँच से छः शो, पर बाहर जो है दिल्ली है, मुंबई है, कोलकाता है, बिहार है, गुजरात है और आगरा है, वहाँ भी अच्छा इवेंट हो रही है। आप मन ये ह्यूमन राइट्स जो है, उसके बारे में बताओ कि दिल्ली में जो सम्मान मिलिस, वहाँ पे कौन आप मन सम्मानित करिस? यहाँ से हमन 700 इवेंट, मतलब, पार्टिसिपेट रहे बिलासपुर लाल बहादुर शास्त्री में। वहाँ, यहाँ से दो लोग सेलेक्ट करके दिल्ली लेके गए रहे। और 14 दिसंबर के एक प्राइज मिली 2011 में प्रतिभा पाटिल के हाथ। 2011 में जब हमारे पूर्व राष्ट्रपति प्रतिभा पाटिल रहिस हे, ओकर द्वारा सम्मानित भी कर चुके हैं। और एक टीवी शो इंडियन टैलेंट में भी ये प्रोग्राम में ये शो कर चुके हैं। तो आप मन के ये जो शो है, के जो श्रेय है आप मन के पिताजी ल जाथे, तो आपके पिताजी करथे क्या, का कार्य करथे आप मन? खेती बाड़ी करथे। और कुछ। तो आप मन और कहाँ तक पढ़ाई करे हो? मैं तो नौवीं तक ही पढ़ाई करता हूँ, काहे डांस में ज़्यादा इंटरेस्ट है, मोर पढ़ाई में तो नहीं है। मैं आनंद पात्रे के पिताजी, जे आनंद पात्रे ला जो यहाँ तक लाए के श्रेय पूरा एकर पिताजी ला जाथे। और कहे जाथे कि माँ बाप के बच्चा मन ला बनाए या बिगाड़े के श्रेय जो माँ बाप के ही होथे। तो हम जाने कि ना, आप लोग के नाम का? वो लक्ष्मण पात्रे, बेलसरी में। आप लोग बच्चे जो टैलेंट ला पहचान के बारे में जानते हैं कि कैसे पहचान हुआ आप लोग? ये 2007 से स्कूल में 26 जनवरी में मिलिस हाई स्कूल में। वो टैलेंट में देखते हुए मैं ऐसे एला कोशिश करें कि मैं एला आगे बढ़ाऊँ। तो छोटे से गांव मन में जा जा के पंथी नृत्य कर करके एला बड़े स्टेज शो तक पहुँचाना। कितना संघर्ष करे हो आप मन? बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा, जेकर कोई सीमा नहीं है। बहुत धक्का मुक्की, गाली गलौज खाए हैं, एकर कमई ल खात हस विकलांग के, ऐसे कई ठो शब्द मोला बोलिन गाँव वाले। फिर भी मैं ओला हार नहीं माने। एक ठो शो देखे मैं विकलांगता के टीवी में, तो मैं भी कसम खाया कि मैं भी अपन बच्चा ल वही स्टेज शो में करवाहूँ ऐसे करके। और हकीकत वहाँ लेके मालिक ह मोला पहुँचाई, सब भाई मन के और जनता और आप मन जैसे मीडिया वाले के आशीर्वाद से मोला वहाँ पहुँच गया। अच्छा, ये बताओ, आप मन ये प्रशासन से कुछ सहयोग मिली? कुछ नहीं। प्रशासन कोई सहयोग मोला प्रशासन नहीं दीस, ना तो नजरअंदाज भी नहीं करें, कोई भी विधायक कोई नहीं करें, कोई भी कोई सहयोग नहीं मिला कुछ नहीं, प्रशासन से? कोई नहीं। तो कोकरो पास गए हो कि स्थानीय मैं जनप्रतिनिधि? कई झन गए हूँ, यहाँ से विधायक जी गए हूँ, अपन यहाँ के राजू छत्री रहे दो बार, ओकर से गए हूँ, अपन गांव के सरपंच से भी गए हूँ, तो ये मन कोई मोर साथ नहीं देन, सिर्फ अपन मैं मेहनत और यही लगन लाइच, रंग लाइच, वो कहते ना कि जो भी मेहनत करबे तो रंग जरूर लाथे। एक कहावत है कि मन चंगा तो कठौती में गंगा, तो ऐसी देखे मिलथे यहाँ पे। शासन प्रशासन या कोई ध्यान नहीं दिस हे अपन नंद पात्रे के, ओकर पिताजी अपन संघर्ष करत हुए अपन बच्चा ला वहाँ तक पहुँचाइस, एखर लिए धन्यवाद के पात्र भी है एकर पिताजी जो है। और हमन यही चाहबोन कि प्रशासन एकर पर पूरा ध्यान दे और ऐसे छत्तीसगढ़ के जो टैलेंट है, उभरते हुए सितारा कहे जाथे, वो कभी ओखर जो छवि है दब ना पाए, ओखर टैलेंट कभी दब ना पाए, यही हमन प्रशासन से गुहार लगाथन कि ओला एक ऐसे ओखर टैलेंट के पहचान होए कि पूरा नेशनल, इंटरनेशनल, राष्ट्रीय, अंतर्राष्ट्रीय लेवल में ओखर पहचान बन पाए। तो जय जोहार, आप मन देखते रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।